वो जमाना में कैसेट बिके, तो आप वो समय जब आप एल्बम बनात रहे हो या नाटक ला लिखत रहे हो या गाना भी रिकॉर्ड होइस हे, तो कैसेट के मार्केट रहिस हे, तो कैसे करत रहे हो वो समय? बहुत मुश्किल रहे भैया। अभी के तो जमाना बहुत बदल गया। हमन के समय में ना इतना परेशानी, अपन गाना रिलीज कैसे करन, लोगन तक पहुँचान कैसे, कैसे लोग सुन पाए। जी। काबर मीडिया उस समय उतना ज़्यादा ये नहीं रहिस हे। तो हमन न, मैं तो आज भी मोला ओ दिन याद है कि गिरौदपुरी मेला में मोर स्टॉल लगाए रहे हूँ, जहाँ पे मोर ऑडियो बिके। तो लोगन ला बताए ल पड़े कि भैया मोर गाना बहुत अच्छा है, आप सुनो। तो देखेंगे, लाखों पब्लिक निकल जाए, दू झन ले, तो भगवान से विनती करन, "हे भगवान, हमर कैसेट बिक जाए।" इतना स्ट्रगल ओ समय हमन देखे हन। तो ओ समय भी हमन के काफ़ी नाम चले, ऐसे नहीं कि, लेकिन हमन ला देखे बर स्टॉल में खड़े होए, तो ऐसे लगे कि हमर कैसेट ला ले बर खड़े हे, लेकिन नहीं, वो हमन ला देखे बर खड़े रहे। तो वो दौर से भी हमन गुजरे हन।